ওই দেখ কত সুন্দর মাল আসছে রে। ই সারি, আপনি বলবি আপনি শুনবি? আরে চুপ, ই তো আমার মাল হিয়া রে, একরা সঙ্গে কে বা পাতা লাগাহি কে পড়ি। रहे घर न निकलल मम्मी से मिले लागल हरियर सिगनल उत्तर मात रहे घर न निकलल मम्मी से मिले लागल हरियर सिगनल भनी कन्फ्यूज दादा भर देनी हामी हाय हाय मलिया से निक लागल मलिया के मम्मी মাটাই ভালো।